खराशो खारन कदबन के कुर्ब माजा भरियों भाकुरन मिट्टी हाना पैर बई मन मुंह में मोब विझन त मुंहिंजो मुंह मथे थिए अची इलाही उगन मुमकिन आहे मूरों के मुखे चुनू ॾियनि तालिब मौला ईअं थिए त क़िस्मतूं खुलनि भले ॾे ॾिसनि पई लालण वटि लताड़ जा जो सोनियूं जुतियूं बि पेर में त आहियूं विझनि अमीर सोनियूं जुतियूं बि पेर में त आहियूं विझनि अमीर लुच लांबड़ लूछिया पाइनि पीर फ़क़ीर पर उहे जुतियूं असुल खां हैसियत में हक़ीर जेका पिरी पाए थो पेर में त साई बेनज़ीर है तालिब मौला हुन ला त निकिरनि अखियां नीर कजे का तदबीर त जुती जानीअ जी थियां बिल्कुल बाज़ारन में जुतियूं ढेरा ढेर मोचिन वटन महागियूं सस्तियूं जुड़न सवेर मोचिन वटन महागियूं सस्तियूं जुड़न सवेर अवेर ऐं सवेर इन जुतीअ जो जोड़ न थिया जुतीअ संदे जोड़ के कलगियूं की न पुजन उत कई कुलाहूं अचो जो जज्बातूं झुकन जिनके उतां आर ते से सिरई कुसियो वञन जेके उते झुकिया त ताजब माया तन महबूब जॾहिं वञी पुगा मथां मक़ामनि भायो त जुती लायूं इहो ख़्यालु हुन त पिन पड़ला कन ते हुकुम ही मिलनि मुंहिंजा जानब जुती न लायो पाण फरमायूं छो जुती न लाया जो हज़रत मूसा जॾहिं तूर ते ईंदो हो उनखे हुकुम हो त जुती लाए पोइ अच मथे पर मिठे मोहम्मद मुस्तफ़ा खे हुकुम थियो त न तूं मूसा न आहीं तूं मुंहिंजो महबूब आहीं तंहिं करे तूं जुती सुधो हलियो अच भाइयूं त जुती लायूं जुती भाइयूं त जुती लायूं इहो ख़्यालु त पिन पड़ला कन ते हुकुम ही मिलनि मुंहिंजा जानी जुती न लायो मता पेर उघाड़ा थियनि वञी पहुता तोड़ ते सां प्यारा पेज़ारनि हाणे तालिब मौला कीअं चवां छा जुती न जान बन जुती थिया त ॿियो छा खपे खटा ॿिन्ही जहाननि जो पहुती साण पिरनि वञी जुती अर्श अज़ीम ते